बेटे रमेश, सुणा बाजरे का के हाल सै? बाबू, रुखाळ करणी पड़ेगी, नुकसान घणा होण लग गया। क्यां का नुकसान रै? बाबू, जनावर सटिया में दाणे ना छोड़ते। रै बावळे बेटे, जनावर अपणे हक का अर अपणे भाग का खाया करें। पर बाबू। भाई, जनावर माणसां की ढाळा कोन्या अक पेट भरे पाछे भी लालच करे जां। जनावर तो जितणा इननै चाहिए उतणा ए खावैं सैं, जिब्बे तो ये मस्त रहैं सैं। बाबू, पहलां ए जमीन थोड़ी सै, किमे यो नुकसान हो जा, क्यूकर काम चालैगा? भाई, उस ऊपर आळे पै विश्वास राख, लेणिया भी वोए सै अर देणिया भी वोए सै। न्यू कह्या करें, चोंच दी सै तो चुग्गा भी देगा। अर के बेरा इन जनावरां के भाग का ए दाणा म्हारे खेत में हो। म्हारे खाते में तो निरा धोखा खाणा लिख राख्या सै बाबू, समझ में नी आ रह्या के करां अर के ना करां। बेटे, तू अपणा कर्म करे जा, ऊपर आळा फळ अपणे आप दे देगा। कर्म तो करण लाग रह्या सूं बाबू, ऊपर आळा बेरा ना कद सुणेगा। बेटे, मैं तो न्यू कहूँ था, सलूमन आण नै हो रहे सैं, मन्नै बेरा ना आवै के ना आवै, एक बै उड़ै तू हो आवै। बाबू, के हो के आऊँ? काम इसा हो रह्या है। बेटे, काम की तो के कहूँ? बाबू, पाछले साल की तो बात सै, यो ए तो टेम था। अरे टिप्पण लियाण तक आज तै मन्नै वार होण लाग री सै। अरे बेटे रमेश, काम पै चाल पड़्या, अर आज वा तेरी बेबे आवैगी। बाबू, मन्नै बेरा सोनी आवेगी, मैं तो आज आ जाऊंगा। बेटे, मैं तो न्यू कहूँ था, छुट्टी कर लेता। ना बाबू, छुट्टी ना कर सकता, दुकान में काम घणा ए सै, फेर त्योहार तो काल सै, काल की कर ल्यूंगा छुट्टी। अरे मैं तो न्यू कहूँ था, मोना घणे घणे दिनां में आवै सै, अर एक के दो दिन डटेगी। कोई बात ना बाबू, आप रहे, अर या सोनिया की भाभी रही, इतना थम बोल बतला लियो, मैं भी सांझ तक आ ल्यूंगा। तै ठीक सै भाई, टाइम पै आ जाइए। ठीक सै बाबू। बाबू, चाय बणा दूं के? ए राण दे बेटी, जिब्बे आ जाएंगे जिब्बे बणा लिए। बहन जी नै तो आण में देर लागेगी बाबू, आप पी लो, बाद में फिर बणा दूंगी। ना ना, रहण दे, घणी चा मेरे सेधै सै। अच्छा न्यू बता, आज के बणाया सै? कढ़ी बणाई सै बाबू, बहन जी नै कढ़ी पसंद सै नै। हाँ, याद सै तेरे, शाबाश बेटी। अच्छा न्यू बता, तू भी अपणे घरां जाओगी के? ना बाबू, मैं कोन्या जाऊं। पाछली बार तो गई थी, फिर इबके भाई नै भी छुट्टी ना मिली। बेटी, यो पापी पेट का सवाल सै, इस पेट खातर बेरा ना कित कित धक्के खाणे पड़ैं सैं। अच्छा छोड़, या दुनियादारी सै, अर या दुनियादारी तो न्यूए चालेगी। हाँ बाबू, आप ठीक कहो सो। जा बेटा, फिर कर ले तैयारी, वे आते होंगे। ठीक सै बाबू। जीजी राम राम, जीजा जी राम राम। राम राम। ठीक सै, राम राम। कित गए सारे? वो आपका भाई तो काम पे गया सै और बाबूजी ये बैठे। राम राम जी। राम राम जी। राम राम बाबू। राम राम बेटी। आगी सोनिया बेटी? हाँ बाबू, आगे। और सुणाओ जी, सब ठीक ठाक? हाँ, ठीक सै जी। वंशु बेटे, चा पाणी बणा ल्या। ठीक सै बाबू। ए, किमे चा गेली खाण का भी ले आइए, घर तै कती खाली पेट आ रहे सां। ठीक सै दीदी। बेटी, किमे नमकीन बिस्कुट सैं के ल्याऊं? सैं बाबू, आपका बेटा कल ही लाया था। ठीक सै तो बेटी, जा बणा ले चा। ठीक सै बाबू। और सुणा बेटी सोनिया, तेरे सासरे सब ठीक ठाक सैं? हाँ बाबू, सब ठीक ठाक सैं। बहुत बढ़िया बेटे, बहुत बढ़िया। रमेश भी आज न्यू कह गया था कि जल्दी आ ल्यूंगा। मैं तो उसतै न्यू कहूँ था कि छुट्टी कर ले, पर वो न्यू बोल्या जरूरी काम सै, जाणा पड़ेगा। बाबू, जे उसनै अपणी ससुराड़ जाणा होता ना, तो ले लेता छुट्टी। म्हारे खातर कित टाइम सै उस धोरै? ना बेटी, इसी बात ना सै। उस धोरै काम ए इतना घणा हो सै, फुर्सत लागती ए कोन्या। अर जिस दिन दुकान पर तै छुट्टी करै सै, उस दिन बेचारा खेतां में चल्या जा सै। ले बेटी, आगी चा, पी लो, रमेश भी आ जागा। हेलो। हेलो, किस टाइम आओगे? अरे बस लिकड़न लाग रह्या सूं। आ ली के सोनिया? हाँ, जीजा जी भी आ रहे हैं। अच्छा। मैं यूं कहूँ थी, कोई बढ़िया सी सब्जी ले आइयो। बढ़िया सी सब्जी लेके आऊं? के लेके आऊं? देख लियो, के लाओगे? पनीर ले आऊं के? हाँ, ले आइयो, टाइम पे आ जाइयो। हाँ, हाँ, बस आऊं हूँ। हाँ, ठीक सै। आए, जब तन्नै नू बेरा था के हम आण लाग रे सां, तन्नै बणाण नै या कढ़ी ए पाई। दीदी, कढ़ी तो आपकी फेवरेट सै ना, मन्नै तो न्यू ए बणाई। मेरा बहाना ना लेवै, तेरी नीत ए ना थी, बेलखणी सी। ए बेटी, के हो गया? इसनै कहूँ सूं बाबू, घर में मेहमान आ रे, अर या कढ़ी बणाई बैठी सै, उसनै तो कती बढ़िया ना लागती। पर बेटी, तू तो बड़े चाह तै खाया करती कढ़ी। खाया करती, इब ना खाती। माणस के स्टैंडर्ड के हिसाब तै उसका स्वाद भी बदल जाया करै। कोई बात ना बेटी, इब बणवा देंगे बढ़िया सा। बेटी वंशु, रमेश धोरै कर दे फोन, आंती हाणा ले आवैगा किमे। मन्नै कर दिया बाबू फोन, वो ले आएंगे। इसा के ले आवैगा ओ, कंजूस किते का। दीदी, पनीर ले आएंगे। ओहो, इस ढाल कहवै सै, जुकर हमनै कदे पनीर खाया ए कोन्या। कितनी चौड़ी होकै कहवै सै, पनीर ले आवैगा। ए छोरी, तू घणी छो में ना आवै, आजा चल बाहर नै आजा। अरे सुणै है के? हाँ जी। ले, मटर अर पनीर दोनों चीज सै, बढ़िया सी सब्जी बणा दे, अर इसी सब्जी बणा दे अक छोरी अर बटेऊ दोनों राजी हो ज्यां। इतने भी चटोरे कोन्या जो थारी सब्जी में राजी हो जाएंगे। बेबे राम राम। राम राम। अरे, तू एक दिन की छुट्टी भी नी ले सका म्हारे खातर? ए काल की छुट्टी ए सै, आज कोए जरूरी काम था, ज्यां तै चल्या गया। ओहो, काम ए तू करै सै, हम तो ठाली सै ना। कोई ना, इब आ गया ना, सारी रात बतलावांगे। Our new बता, रिश्तेदार कित सै? वो बैठा बैठक में, एकला बैठा बैठा कत्ती बोर हो लिया। ए कोन्या होण द्यूं बोर, मैं जा सूं उस धोरै। जा। रिश्तेदार राम राम। राम राम, मिलगी फुर्सत? के करूँ रिश्तेदार, त्योहार का टेम सै, काम घणा ए होवै सै। जब टाइम ए ना, क्यों बुलाया करो बटेऊआं नै? ओहो रिश्तेदार, क्यों टेंशन ले है? तेरी फुल सेवा पाणी करूंगा। के घंटा सेवा पाणी करैगा? तड़के का बैठा राख्या सूं। घबराओ मत ना रिश्तेदार, पूरा इंतजाम सै। हाँ, ल्याकै 100 रुपये का पौआ, होगा इंतजाम आळा। के बात रिश्तेदार, कम सै के? मैं तो पींता नी। तो मैं भी इसतै मुंह जूठा ना करूं, समझ्या? ओहो रिश्तेदार, क्यों टेंशन ले रह्या सै? तू शुरू तो कर, और आ जाएगी। रुक जा, मैं तेरे खातर चखणा लेके आऊं सूं, फिर आराम तै बैठ के लिए। थम सो सारे के सारे निकम्मे, थम ना सो किसे काम के, याड़ां म्हारी कोई कदर नी सै। किसी बात करै रिश्तेदार, खूब कदर है तेरी। अरे ओ, घणा स्याणा ना बणै, मन्नै तेरे जिसे कुतरू बहुत देखे सै। चढ़गी लागै सै। अरे चढ़गी मेरै, तेरे इस पौए तै मेरै कुछ फर्क ना पड़ै। आज तू इस पौए का एहसान दिखावै, तो सुण ले, मैं द्यूं सूं इस पौए के पीसे, साला भिखारी। रिश्तेदार, एक काम करो, आप रोटी खा ल्यो, नशे हो लिए आपके। अरे कोन्या खाता रे, मैं रोटी कोन्या खाता। नू कर, तू दारू ल्या, मैं दारू पीऊंगा। और ना ना रिश्तेदार, इतनी ए बहुत सै। अरे इतनी क्यों बहुत सै? और आवेगी तो आवेगी। रिश्तेदार, आराम तै बोल ले, बाहर घर के सैं। मैं के किसे तै डरूं सूं? मैं ना डरता थारे तै। सोनिया, यो के रोळा सा कर रह्या सै, तू इसनै समझा नी सकती? बाबू, के समझाऊं? छेड़या होगा रमेश नै किसे बात पे। ए छोरी, रमेश क्यों छेड़ै था इसनै? बाबू, ना छेड़या तो मान जागा अर सो जागा बांड बूंड के, थाम भी आराम कर ल्यो। आए, तू तो खाण लाग री सै। और के भूखी रहूंगी? पहलां तो बेबे, बिना पूंछी बांधी तू कुछ नी खाया करती। ओ, हो रे सैं चोचले, जे खा के बांध दूंगी, फेर के दिक्कत हो जाएगी? चल कोई ना बेबे, इब बांध दे। पहलां उसनै तो उठ लेण दे। ए उठता रहेगा, वारी सोया था वो रात नै, तू बांध दे नै। अच्छा तो चाल बुला बाबू नै। ए बाबू का के करेगी? नेग तो मन्नै देणा है ना। नेग? नेग जो तू देवेगा वो नी, जो मैं मांगूंगी वो देणा पड़ेगा। ए ठीक सै, मांग लिए। तो बुला बाबू नै। ए मैं तो आड़े सूं, के हो गया? सोनिया नेग की कह बाबू। ए नेग भी देवांगे, पहला पोंची तो बांध दे। ना ना, पहला खोल होवेगी। खोल? इसा के लेवगी? मैं लूंगी बाबू हिस्सा। हिस्सा? किसा हिस्सा? अच्छा, देख कितने शाणे बण रहे सो। हिस्सा लूंगी धरती में, वो भी आधा। सोनिया, किसी बात करे सै तू? बाबू देख, थामनै अच्छी लागै या भुंडी, पर बात कहूँ सूं कती हक की। हाय, सारा तेरा ए ना सै, इसी बात क्यों करे सै? सारा नी, आधा सै, अर वो मन्नै चाहिए। ए सोनिया, तू के कहण लाग रही सै? भाण भाई के कदे बंटवारे होया करें? क्यों ना होते, खूब होवैं सैं, अर ना होते तो मैं करूंगी। बेटी, एक बात बता, अमर नै तेरे तै कुछ कही सै के? अच्छा, मेरी चुगली चाल रही सै। अर मन्नै के कही सै, इसमें दिमाग कोन्या के, अगली हक की बात करै सै। किसी बात करे है बेटा, थारे क्याहें की कमी सै? भगवान नै सब क्याहें की मौज कर राखी सै, अर फेर भी यो हिस्सा। बाबू, हक सै, अर वो भी कानूनी। अर जै तमनै प्यार तै नी दिया, तो फेर मैं जाऊंगी कोर्ट में, समझ जाओ। बेबे रहण दे, किमे ना काढैगी इन बातां में, क्यों जिद कर रही सै? अच्छा, तू के कर लेगा, के कर लेगा? रिश्तेदार, या तेरी भड़काए होड़ सै, ना म्हारी बाणी सी ना थी। हाँ भड़का दी, बोल, बोल के करेगा? बेटा रमेश, जिद्दे मतना अर मतना गाम नै तमाशा दिखाओ। सोनिया बेटी, तन्नै हिस्सा चाहिए ना, तो दे दूंगा। बता कद तेरे नाम करवाणा सै? बाबू! बेटा रमेश, तू चुप हो जा। हाँ सोनिया, बोल। ठीक सै बाबू, करवा दे फेर। करवा देंगे। अर इब शांत होकर रमेश कै पोंची बांध दे। बाबू, पोंची भी जब्बे बांधूंगी, जब मन्नै नेग मिल जागा। ए देण तो लाग रे। हाँ, तो बांध दूंगी। इब तो तहसील में ही मिलेंगे, जो होगा उसके बाद होगा। बेटे, इसा तो ना करो, यो साल भर का त्योहार सै, इसनै तो सुक्का ना काढो। हो रह्या सै त्योहार, चलो जी। बेटे रमेश, छोरी नै अपणा हिस्सा तो ले लिया, रिश्ता भी क्यों बिगाड़्या? तो के करूं बाबू? भाई, करणा के सै, वा तो आवै ना, तू ए चल्या जा। त्योहार का काम सै, हमनै तो आगा लेणा ए पड़ेगा। ठीक सै बाबू, सोचूंगा। भाई, सोचणा के सै, चाल्या ए जाइए। ठीक सै बाबू। सोनिया, लागै घरां ए जा सै, चाल बूझूं। सोनिया बेबे, राम राम। सोनिया, सोनिया। जावै तो गाम में है, चल देखूं कित जावैगी। सोनिया अर जग्गू के घरां? इसनै बेरा नी अक इनकी अर म्हारी कितनी पुराणी दुश्मनी सै। इस जग्गू नै बाबू की कितनी बेइज्जती करी थी। करण के आई सै? किस तै पूछूं? चल बिज्जे तै पूछूं। राम राम भाई विजय। राम राम भाई रमेश, और सुणा। भाई ठीक ठाक विजय। अरे या गाड्डी किसकी सै? या गाड्डी थारे रिश्तेदारां की है, तू पिछाणदा कोन्या के? म्हारे रिश्तेदार? हाँ, तेरी बेबे अर बटेऊ आ रहे हैं। म्हारे रिश्तेदार? पर मेरी बेबे इनकै करण के आ रही सै? ये तो पहले भी आ लिए कई बार। अच्छा, अर के करण? तन्नै ना बेरा, धरती देवैं इनतै। अच्छा, इनतै दे। बातचीत तो चल रही थी, पर इनतै दे हैं, इस बात का ना बेरा था। चल कोई बात ना, घरां जाके बात करांगे। ठीक है भाई, राम राम। ठीक है भाई, राम राम। ले बाबू चाय। आए, रमेश कित जा रहा है? बेरा ना बाबू। वो सोनिया कै जागा के? ना बेरा बाबू। बाबू, सोनिया कै तो के जाऊं था, वा तो गाम में आ रही सै। गाम में आ रही सै? घरां तो ना आई? बाबू, तू घर की कह सै, उसने तो मेरे तै बात भी ना करी। अरे कित सै वा? उस जग्गू के घरां। जग्गू के घरां? पर उड़ै के करण आ रही सै? नाश करण। के मतलब? मतलब के, धरती बेचै वा उनकै। धरती बेचै वा भी जग्गू तै? देख ले बाबू, मैं तेरे तै पहले नाटू था, मत ना आवो उसकी बातां में, पर तू मान्या नी। देख ले वा इब के करण लाग रही सै, अपने बाप की मान मर्यादा का कति नाश करण लाग रही सै। देख ले बाबू, किसी लालची हो रही सै वा। रमेश, बेटे रमेश, मन माड़ा ना करे, वो ऊपर आला सब देखे सै अर सारे फैसले वो ए करेगा। तू चुप हो जा, रोवे ना। बेटी, जा पाणी ल्या। रमेश, बेटे हौसला राख। ले बेटे रमेश, पाणी पी ले। रमेश, बावळा हो गया के तू? मर्द होकर लुगाइयां की ढाळा रोवे। रै घणा ना सोचे, जो होणा सै वो तो होकर रहेगा। बेटे, जा भीतर आराम कर ले। रमेश, ओ बेटे रमेश, एक बै उरै नै आ। हाँ बाबू। के करे था बेटे? कुछ ना बाबू। बेटे, काल त्योहार का दिन सै, न्यू उदास रहणा ठीक नहीं सै। तो बाबू के करूं? बेटे, न्यू कर, काल सुबेरे बेबे कै हो आ। बाबू, किसी बात करे सै, इतना सब कुछ हो लिया अर तू इब भी। बेटा, मेरी बात सुण, मेरे खातर तो तुम दोनों एक सो, अर आखिरी दम तक मैं न्यू चाहूं सूं, तम दोनों एक कर रहो। बाबू, रिश्ता तो मैं भी ना तोड़ना चाहता, पर के करूं? बेटे, इंसान नै हिम्मत नहीं हारनी चाहिए, हमेशा कोशिश करते रहना चाहिए। के कोशिश करूं बाबू? बेटा, तू मेरी मान, तड़कै चल्या जाइए। बाबू। बेटा, घणी ना सोचे, अर मेरे कहे तै तू तड़कै चल्या जाइए। अर देख, इब रात भतेरी होगी, जाके आराम कर ले, तड़कै तन्नै बखत तै जाणा सै। ठीक सै बाबू। अरे तू नहा धो ले, बेबे आण आली हो रही सै। आ तो लेण दे, सारा दिन पड़्या सै, नहा लूंगी। तौली तैयार हो ले, फिर बाहर घूमण चालेंगे। अच्छा, ठीक सै, फिर तो मैं जाऊं सूं। दिखा, बेबे आगी? बेरा नी। राम राम जी। के लेण आया सै तू आड़ै? रिश्तेदार, त्योहार का दिन सै, अपणी भाण धोरै पूंछी बंधवाण आया सूं। जब थारा म्हारा कोई रिश्ता ही ना रह्या, फिर तू क्यों आया? रिश्तेदार, इसी बात मत ना करे, न्यू रिश्ते नहीं टूटा करते। सोनिया, समझाओ ना इसने। यो सही कह सै, जब मैं थारे ना आती, फिर तू क्यों म्हारे चक्कर काटे सै? जा, चला जा अड़े तै। पर बेबे, मेरा पूंछी तो बांध दे। कोन्या बांधती, मेरा कोए भाई ना सै। न्यू मत ना कहे, आए इसा मन्नै के अपराध कर दिया? जो तन्नै चाहिए था, वो तन्नै मिल गया, फिर भी तू। अरे तमने दिया कड़ै सै, हमने तो हलक में डंडा दे के लिया सै। अरे बेबे सोनिया, तू बस पूंछी बांध दे, मैं अपने आप चल्या जाऊंगा। ना चाहिए तेरा सामान, अर ना तेरा म्हारा कोई रिश्ता। तू चला जा अड़े तै, जा बस चला जा। अड़े तै बाहर लिकड़ जा नंगड़, चल। बैठ जा। हैं? यो तो रमेश है। भाई रमेश, क्या हो गया तेरे? हाँ। रमेश, अरे भाई, के हो गया तेरे? बेबे सीमा, तू? हाँ भाई सीमा। अरे भाई, के हो गया न्यू त्योहार के दिन? हे बेबे सीमा, किसा त्योहार? क्यों, के हो गया रे? तू तो पोंछी भी ना बंधवा रह्या, घरां कोनी गया के? गया था भाण, पर। पर के? बेबे सुण, मैं धक्का मार के घर तै काढ दिया। अच्छा रे, इसी करी उनने तेरी गेल्यां? हाँ बेबे। भाई, तू चिंता ना करे, मैं करूंगी बात। अर तू घरां चला जा, कती आराम तै जाइए अर चिंता ना करिए, सब ठीक हो जाएगा। ठीक सै बेबे। सारा मूड खराब कर दिया। तन्ने जो कही थी, मन्ने सारी करी, फिर मेरे भाई का पोंछी तो बांध लेण देता। बंधवाऊं तेरी पोंछी, जब मन्ने कह दिया तो कोई रिश्ता राखणा है नी। जब तेरा घणा ए पोंछी बांधण का जी कर रहा है ना, तू उड़े चली जा। राम राम भाई, राम राम भाभी। राम राम बेबे, राम राम। राजी सै? हाँ। बैठ जा। आए, तन्ने आण में घणी ए वार कर दी। भीड़ कितनी सै आज, अर तू तो लेण भी ना आया। ए कह देती तो ले ना आता। ए कोई बात ना सीमा, ईब आगी, बांध दे पोंछी, फिर बाहर घूमण चालांगे। घुमा के तो मैं भी ल्याऊंगी तमने। ए कित ल्याओगी घुमा के? अच्छा जीजी, चालांगे, पहला पोंछी तो बांध दे। पोंछी तो मैं बांध दूंगी, पर पहला मेरा नेग। ए दे देंगे, क्यों टेंशन ले रही है? मन्ने वो नेग ना चाहिए जो तम देणा चाहो हो, मैं तो अपणा वो नेग ल्यूंगी जो मैं लेणा चाहूँ हूँ। ए तू बता दे बेबे, के लेवेगी? मन्ने चाहिए हिस्सा। हैं? के कही? वो ए कही जो तन्ने सुणी, हिस्सा चाहिए मन्ने, अर वो भी आधा। किसी बात करे सै सीमा? उसी ए करूँ हूँ जिसी तन्ने करी थी। मतलब? मतलब के, जब तू इनके घर का भी हिस्सा ले सके है, तो मैं क्यों ना ले सकती? चाल, करवा आधी धरती मेरे नाम। पर सीमा। तू तो चुप रह, किसी बाण है तू? अपणे भाई पे हिस्सा लेगी, अर हिस्सा लेके पोंछी भी ना बांधी। पर मैं इतनी कठोर ना हूँ, मैं हिस्सा लेके इसका पोंछी जरूर बांधूंगी। ए सीमा बेबे, मेरे पे गलती होगी, मन्ने माफ कर दे। सीमा, मेरे ते भी गलती होगी, मन्ने भी माफ कर दे। मेरे ते माफी मांगे ते किमे ना होवे, माफी मांगणी है ना तो अपणे घर क्यां पे मांगो। बाबू, मैं कहूँ था ना, उड़ै जाण का कोई फायदा कोनी। कोई बात ना बेटे, हम अपणी तरफ तै कहावत में क्यों आवां, बाकी तो उसने जो करणा सै, वो ही होगा। बेरा ना बाबू, उसने के सोच राखी सै म्हारे बारे में? बेटे, मन्ने तेरे तै कई बै कह ली, घणी मत ना सोच्या कर, बेरा ना के हो जाता। के करूं बाबू, या बात के भूली जा सै। बाबू, मन्ने माफ कर दे बाबू। भाई, मेरे पे गलती होगी, हाथ जोड़ूं तेरे आगे, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। हाँ रमेश, हमने अपनी गलती का एहसास हो गया, हमने माफ कर दे। रे, थम क्यूकर आगे रे इब? मैं लेके आई हूँ मौसा इनने। सीमा बेटी, तन्ने रमेश की मदद करी, तेरा बहुत बहुत शुक्रिया, नहीं तो बेरा नी के हो जांदा। इसमें शुक्रिया की के बात है मौसा जी, यो तो भाण भाई का त्योहार है अर कोई भी किसे के भी काम आ सके है। ए बेटी, इन बातां ने सारी भाण तो ना जाणती। बाबू, माफ कर दे हमने, मैं बहक गई थी, पर आज मेरे अक्ल लाग गई सै। मन्ने धरती और दौलत ना चाहिए, मन्ने मेरा परिवार चाहिए, मन्ने मेरा भाई चाहिए। हाय, तन्ने क्यूकर याद आगी भाई की? बस भाई, बुद्धि खराब होगी थी मेरी। हाँ रमेश, माफ कर दे हमने। ये ले जमीन के कागज, हमने ना चाहिए जमीन। रिश्तेदार, हम तो जमीन देण तै भी ना नाटे, पर थम माफी के काबिल कोनी। रमेश, बस बेटा बस, इब इनने माफ कर दे, इनके अकल लाग गी। अर बेटी वंशु, जा तू चाह पाणी बणा ले, देख घरां मेहमान आ रहे सैं। बाबू। ए के बाबू बाबू कर रही सै, भाई का पोंछी बांध, देख सारा दिन लिकड़ गया। ठीक सै बाबू, लेके आऊं हूँ। अरे रिश्तेदार, आड़े बैठ जा। मन्नै माफ कर दो बाबूजी। ले भाई, राखी बंधवा ले। ले सीमा, तू ये बांध दे। ले मेरी भाण, हमेशा खुश रहियो। सभी बहनों भाइयों को राम राम। भाइयों बहनों, रक्षाबंधन का त्योहार एक बड़ा ही पवित्र और बहन भाई के प्यार का त्योहार होता है। इस त्योहार को सभी बहन भाई हंसी खुशी से मनाएं। और एक अनुरोध मैं और करूंगा, बहनें किसी के कहने में आकर या लालच के वशीभूत होकर अपने भाइयों के साथ ऐसा व्यवहार ना करें कि भाइयों के हृदय पर चोट पहुंचे। पैसा या जमीन ये कुछ नहीं होते, यदि दिलों में प्यार है तो सब कुछ है, और आपस में प्यार ही नहीं तो कुछ भी नहीं। जमीन कभी भी परिवार का प्यार नहीं दे सकती, भाई का प्यार नहीं दे सकती। पैसा मान लिया सब कुछ है, लेकिन परिवार से और भाईचारे से बढ़कर कुछ भी नहीं। मेरा सभी भाई बहनों से निवेदन है कि इस पवित्र त्योहार को बड़ी हंसी खुशी से मनाएं और हमारी इस पूरी टीम की तरफ से सभी बहन भाइयों को हैप्पी रक्षाबंधन।